ও বেটিং টেংরিয়া বুড়ি পুরি কাগুড়ো তিনটা কাবুড়ো মানে পুরি পাপুরে ছেড়ে পাপা হয় বাবা বুড়ো কামড়ি দিয়েছি ও মা সমুদ্রে तुमको ठिया ठिया आशीर्वाद करने उठी पड़ो समुद्री उठी पड़ो मो भाई टापरा धरा बुरी कन्या भारिया भारिया ढेर बाटले पहुंची गनी ये हौसला है बेकार छुआ हौसला है हाथ से होरिया मार छुआ मारी हो गया बड़ा हाथ मारने वाला ना आइए नमस्कार आ गया मजा पालो फुले बोलछिबा पालुआ भाई मानो को नमस्कार आउ ये पटेले चीफ फुले बोलछिबा चीफ मिनिस्टर भाई मानो को नमस्कार छुआ ता तो कथा बले होछि कोन कोइ दिन हम ताती देखि जीव तो ना पिटी दे मु धरि के जाय आउ ये पटेले चिया रुफले बोलछिबा चेयरमैन भाई माने को नमस्कार जरा बादिया कुकुरा आमोरी पछरा गुली जी आई बुआ बिराड़ी बिराड़िया पे बोलता है पैसे बुआ बिराड़ी का कुमार भी मुकादो ढेर बाटे तो पहुंची गने नहीं आ गया ये मटे चिन्नी जोड़ी चिन्नी नहंती आ गया प्रथम रे गोटे भजन गाइबे भजन गाइबी गाई शुणा कुमार बापी मुता कंठार फूल गली जा हसी दो ना तारी गीत गाइबी नहीं कंठार कलंकी जोड़ी जना देखी आउ थोड़े चेष्टा करे चढ़िब बेछुआ हाथ जोड़ तो हे नंद राजा हब हे नंद राजा मकानु कुखुई दे भूजा नंद राजा मकानु कुखुई दे भूजा पखड़ खाबनी से खाबनी भात पखड़ खाबनी से खाबनी भात खाई पहुँची मुड़ी भुजा मकानु कुखुई दे भूजा नंद राजा मकानु कुखुई दे भूजा भजन भजन गाँव
भाई ये प्रभु भजन जाने नहीं जानो आधुनिक की सुनियो नहीं सुनियो बड़ा पावा जाना हाउ गाइवा कुत्ती आधुनिक गाई सोन की दी अन्यता उग्रवाली कहरी गीत गाइबे आउ आस्ते करे टिपले दादा नरम पाबे জুরি করে টিপলে দাদা ফাটে যাবে আস্তে করে টিপলে দাদা নরম পাবে টিপলে দাদা ফাটে যাবে এমনি বেলুন দাদা কোথায় আছে বেলুন বেলুন দাদা বেলুন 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 দাদা বেলুন বেলুন गाइयों बना धोखा गया ही नहीं वो परिचय दबा तापरे जे जा घर को पड़े देवांगी नानी जाई जा देवांगी नानी जुआर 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 आई तो भले सी तेरे हाथ मार ना दो हाथ मार के छिड़ी बगल में गाड़ी को हाथ मार वो परिचय दबा नमो मरो मेढा बीजो पेमुटी के पापा जी आउसी हे राजा डोगर नमो मरो मेढा बीजो दूर कुटिया ना जाता पड़ी ने तोर बसी हसी दू जागले ना बाबा हसी लागले कुटिया ना हसी दू बसी बेटे पड़ी चिरी देवी पतली पतल हो नमो मर मेढा बीरो दादा डोगर हो नमो मेढा बीरो बाहुबले भांगी देवी सरू सरू मूला हो नमो मेढा बीरो राजा डोगर हो नमो मेढा बीरो टिपी देई पति देवी छुआ कौन जानिचु जानी नुई बे विधवा कुकुड़ा गंड हो नमो मर मेढा बीरो राजा डोगर हो नमो मेढा बीरो हम गीत गाइबारे ना गीत गेडू गला कुआड़ी गेडू ए गेडू मैं मुतो भाई डाकुची मैं चंचल चाली तो कथा अछि जाई हेई कोन कौन करजू तू मैं कौन दूजू अम्मा दलाए मैं छेली दूजू मैं छेली खीरो हबो कोने ए ढाबा खाइबो नंगलेश्वर ढाबा को जीवो आ छेई दिलु रसगुल्ला का टपुआ नाकुजी हौ छे तू हातुई बंद कर चंचल चालिए तो ससुर लगबो हो पड़िए कथा अछि गालु हो जाओ शीघ्र पड़िए मते दाई जानो तू मते दाई जानो
कुटुंब ମୁଁ କହୁଛି ପଚା ଆଳୁଦମ ଖାଇ ଦେଇଥିଲି ମୁହିଁ ପାଣି ମୁଁ ପାଣି ଛୁଆ କିଏ ପାଇଥିବେ ଛୁଆ ମୋ ହାତରେ रोटी में आना ना बुढ़ू बुढ़ी हूँ पे बुढ़ी लगी है बेटा हे मोटे कुछ लगे वे हैं क्या है हैं पे तू जो तुम आगू को आई बुना हां तो कुछ गाती पीटे नहीं जानू ना हे तू जदी मो आपको आइबू ना मु तोर किछ करबी जानू कोने करी तो टाउन टाणी नेमी जानू बॉडी टाणी ना वाला नहीं लू ये बाहरिया के क्या कर भाभी जी मैं बाहरिया नहीं बाहरिया के क्या पार्टी है आने तो बोलता पूरा साथे तू बाहरिया तो भाई नहीं है तो ऊपर ना आंटी थोड़ा बुरी करना बाहरिया नहीं बाहरिया तू बाहरिया को रोज ये सब लिए नहीं तो मैं तुमको बागन वाटर मारा लगी ए समझिए ये पानी भूतुर ए समझी बाळ होतं गेलं ए समझिए ओ मु पागल वाटर चिनी जालो और या कुछ किसी ने पागल खाई दू ए कुछ लगी तमे कुटियो कुटी टाइम जानू नहीं समझी हैं कुटोनी बॉडी खराब है जो तमे कुटिला जे मते તમે પેલા પછુરું આશી કુટી દેલો मुई कुटी આવો ए समझी ઓ मु जदी तुमको कुटी दी जालो હા मु आज तुमको कुटी के कर दूं મતે કોણ કર્યો મતે કોણ કર્યો હાઈ મતે ए समझी कुटी वाला ना कुटी वाला तेरे नाम करीबी तेरे नाम કરે કરે મુદ્દે મી કરે जब આ સોંગ કાકુ દઉં તમકુ દઈ કરી ए समझी ઓ ये बोल लिखी दे बजा ना હોલી કે પૂરા ફૂલ દઈ દે दे दो હા और रेडी वो सब હમ ઠીક पूरा છે ठीक है जो है ना ઠીક છે કરે Hey, kau buang sudah dia jual lagi, ha? Dah kakak baca dia kau jual ulah. Kaya batu pelak dia awalnya kisah boring kan mun jani pun. Nah, jauh kita mundur alu dia demi au. Wang papung saja papung hari.
ଦେଖିଛେ ଠିକ ଜାଗାକୁ ଯିବାକୁ ଚୁଲ ଚୁଲ ଦେଖିଛୁ ନା ନା ହବନି ଛୁଆ ରହ ଟିକେ ନା ଯାଉଛି ତା ଗୁଡ଼ ଆଡୁ କେତେ पापंग पापंग छेद को पापंग है ये मां गुड़ो कामुड़ी दे दियो मां ए समुदी तुमको ठिया ठिया आशीर्वाद करले उठी पड़ो समुदी उठी पड़ो मो भाई टापरा समुदी ए समझे सटको हां এইটি টুল টুল কিসে ডাকছি এসব নি জানি পারলেন না না এই রাস্তারে যাবে জলকারে পূজাউলা ডাকিলা খাইবা পাই আইলো মুড়ি ভুজা খাইতে যাই আকা পেট কটর মেনসির কটর রহি যে টুলু টুলু ডাকে ଆଉ ସେ କଥା ଛାଡ଼ হ্যাঁ ମଣିମାଙ୍କର ଆଦେଶ আইয়া ସିଂହ ଧରି ଯା ଜଗିବାକୁ ଯିବା সিংহ দেখে জমা পড়িব ଚାଲ ପଇ ଚାଲ ଚାଲ ପଇ ଚାଲ ବଇଆନ ସମୁଦି ହଁ ଚାଲ ପଇ ଚାଲ কুরসি কুরসি কে করছে কুরসু কুরসু হ্যাঁ বাঘ মো বসানো বাড়ি খেতে দিদি গিয়া এ শুনছে কই চালো বাবা মু মাডো কই চালো পই যাল ওই নান্দিয়া ঠাকুর আইছি কি এ শুনিয়ে চৈতন্য মহাপ্রভু এই ঘটিকিয়া ঠাকুর ভট্ট খাইব পୋଖରୀ କାଟା ହୋଇଗଲାଣି ଜଣା ପଡୁଛି ଜଣା ପଡୁଛି ଚାଲ ଘଣ୍ଟ ଖାଇବା ହଁ ତାପରେ ସିଂହ ଦରଜାକୁ ପଳେଇବା ଚାଲ ପଳେଇ ଆରେ ବାପ এ সমদি কথা যদি পচারে না হ্যাঁ কইবু সে ঘর গত নাই রতি মেলার দোকান দেই যাও রত্নার দোকান দেইছি কই দেন ও বেটিন টেংরিয়া বুড়ি পুরি ঠাকুর তিনটা তা মুহূর্ত মারি পুরি সমদি মাউসী কথা কଣ আরে বাপ ও এইটা কোন চম্পকনগর চাঁদসদাগরଙ୍କ ঘর কো এইটা কଣ হ্যাঁ এটা হচ্ছে চম্পেকনগর ହଁ চান্দ সৌদাগরଙ୍କ ঘর 맞아 ଆଉ ଆମେ ଦି ଜଣ ହଉଛି ତା ଭୂତ ଗଲା ଭୂତ ଏ ଭୂତ କ ନା ମାଉସୀ ବୁଲେଇଲା ଦୁଟ হ্যাঁ যা চালা বড় বছর বই গেলা ভূত না তোমাদের জଣଙ୍କର ନାମ କଣ কাটন না মোনা মাউসী এটি পয়া এ মাউসী মানে সিলেট খড়ি কাটার ନାମ ସିଲେକ୍ଟ କରି ଆଣିନି সিলেট খড়ি আনি না না মোর বুঢ়াটে না মনে রখিবে ହଁ ମୁଁ ମନେ ରଖିଦେବି রখি যাও ହଁ ওটানে মনে রখি শ্রীমান শ্রী দুগুট শ্রী কুমারী সেইটা নয় মাউসী সেটা ঠিক করে নিয়ে নিও শ্রী কুমার রায় বাদুর
गेला मग आ मावशी मग भाई ना लोकां একা ভস্ম করে দিবি না आपस में कोण হ্যাঁ একা পাউশ করে দিবি না দিবা হ্যাঁ मावशी का আইছি মোর না পচাচ্ছি কি ହଁ মোর না শুনিও ହଁ তাহলে কৌকে শুনো শ্রীমা आऊ শ্রীদুর্গা हाँ কুমার কুমার মান্য বরসু রায় বাহাদুর বড় বড় গাছ কুমার কোটি কোটি আমার রায় বাহাদুর মেধাবী কাইন্ডা ভিক্ষা পাই पाय बुनी ଆରେ ବାପ ও ମୁଁ ତୁମର ମହାରାଜାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରି हो ତାଙ୍କରି ହସ୍ତରେ ମହତ ଭିକ୍ଷା ନେବି जय ওর মধ্যে পিটি দেব এই মধ্যে ধর মহারাজাঙ্ক মুহূর্ত সাথে কইছে तुमको सुबह नहीं ना কোন কইলা কি मावशी की सकल ना কোন কইলা मावशी की सकल ଆରେ ବାପ ମୁଁ ତୁମର ମହାରାଜାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରି ତାଙ୍କରି ହସ୍ତରେ ମହତ ଭିକ୍ଷା ନେବି मैं महाराजांको सहित साक्षात करी मुहूर्त विज्ञान नेबे বে মুহূর্ত ভিক্ষা কোন জানি आउ जाने दम কইলু দেখি कोई ने ना तंत्र जल चलियोनी धानुआ जालो ए ता बुलंग नु ना तो पाटोई आउ बिल दळ लागिस बिल दळ ନା ରେ ବାପ ଦୁଧ କଦଳୀ କିଛି ତା ବିଲ ଦଳ দুধ কদিল हां ଆଉ গড়িয়ার দোଳ গড়িয়ারে দଳ ନା ରେ ବାପ ଆଉ? ଗଡ଼ିଆର ଦଳ ନୁହଁ ଆଉ? ଦୁଧ କଦଳୀ କୃଷକ ବେଲପତ୍ର দুধ বেবেল পত্র খাত ঘরে দেখি পচা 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 তো ঘরে দেখি মাউচি ঘরে কেডি ଆରେ ବାପ ମୋ ଘରେ ସିଜି ପର୍ବତରେ কেডি গলা এটা গড় কেডি কইলা জানো কেডি সিমিলিয়া মঠর মাউসি সেইটি পকড় খাই খটর সুজ ନା ରେ ବାପ ଆଉ? ଘରେ ମୋର ସିଜି ପର୍ବତରେ তোতে শুনছনি কি না বে তো কানে সেটা গরু সারে নে পত্র সজাড়ি আনছিলি যে হ্যাঁ হ্যাঁ সজাড়ি আউ বেটা ঘরে কেডি কইলা জানো কানো গলা সিরিজ উপরে মাউসি মতে ফুড়ি বজিলা না না মতে বি মাউসি ନା ରେ ବାପ ଆଉ? ଘରେ ମୋର সিজি পର୍ବତରେ বেটা ঘরে উঠি ছিড়ি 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 সিজু পর্বতরে মাউসি সিজু পর্বতের যদি ঘর নাতি তাহলে কোন ନାମ ମୋର ମନସା কিছে কই পারি জানো কিছে কইলে শাড়ি পিটিଛନ୍ତି হ্যাঁ না କହୁଛନ୍ତି ମଉସା ନା ରେ ବାପ ମଉସା ନୁହଁ ଆଉ? ନାମ ମୋର ମନସା ଏ ନା କିছে কইলে জানো বল ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ হ্যাঁ ଆମ ନାଲିସା ଓ କାଇଁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଗଲୁ ମତେ କାଇଁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଗଲୁ ମତେ ମୋନାଲିସାକୁ ଭଲ ପାଇଲି ବୋଲି ସବୁବେଳେ ଗାଇଥିଲା ଚାଲିଗଲାନି ଏଟା ନା କଣ କହିଲା ଜାଣୁ କଣ ତା ନାଁ ହଉଛି ମନୋଜା ସମଦିଏ ମନ ସାକି ମୋଟା ନେ ମୋର ବାବା ଜାଣେ ଏଦି ଆଉଟା ଜାଣୁ ସମଦି ଯଦି ଓଇ ତୁ ଗୋଟିଏ କାମ କରେ ହେଲା ହଁ ତୁ ବୁଢ଼ୀକି ଟିକେ ପିଠା ଜାଣୁ ମୁଁ ଯାଉଛି ମହାରାଜାକୁ ସମ୍ବାଦ ଦେବି ଛାଡ଼ିବୁନୁ ନା ନା ନା